ओम शांति। अॼु मिठा मिठा शिव बाबा ब्रह्मातन द्वारा चवनि था। हाणे ब्रह्मातन द्वारा शिव बाबा असांखे चवनि था, बच्चे आत्म अभिमानी थी करे हो, पंहिंजे पाण खे हिन शरीर सां न्यारी मां आत्मा, हिन शरीर में प्रकृति जे विच में वेठी आहियां। मां आत्मा परम पिता परमात्मा जी संतान आहियां। इहो अनुभव करो। पंहिंजे हिन देहिक दुनिया खां मन बुद्धि हटाए करे देह से संबंधी पदार्थ वस्तु वैभव सभिनि सां बुद्धि हटाए करे हिकु परम पिता परमात्मा सां बुद्धि योग जो। बाबा चवनि था, तव्हां हाणे नर्क में आहियो न, हाणे स्वर्ग जी तरफ़ वञो था। कीअं था वञो? बुद्धि सां था वञो न। बुद्धि सां सम्झो अथव न, हाणे दुनिया में नर्क आहे, कल्ह स्वर्ग हूंदो, त पाण स्वर्ग में हलण लाइ तयारी था करूं। बाक़ी सभु अञा ताईं नर्क में ई वेठा आहिनि। असां स्वर्ग ऐं नर्क जे विच में असां संगम ते आहियूं। जीअं हिकु तरफ़ मेरो पाणी हूंदो आहे, ॿियो तरफ़ सुठो हूंदो आहे, हुनखे संगम चइबो आहे न। माण्हू उहो नदियुनि जो संगम ॾिसण वेंदा आहिनि। असल में ईअं नर्क ऐं स्वर्ग जे संगम ते असांखे ज्ञान सागर बाप परम पिता परमात्मा असांखे ज्ञान थो ॿुधाए। असां जेकी आत्मायूं मेरियूं थी वियूं आहिनि, उन्हनि खे ज्ञान ॾेई करे वापसि खां साफ़ थो करे। बाप वेई असां आत्माउनि खे पवित्र शुद्ध गोरो थो ठाहे न। बाप चए थो, मूंखे यादि करो त तव्हां मेरियूं आत्मायूं साफ़ थी वेंदा। ऐं जेको मां ज्ञान ॿुधायां थो हुन जे बारे में वीचार सागर में अंदरि हुनखे बारे में सोचो। बाबा असांजे मथां कोई कृपा आदि न कंदो आहे। टीचर कॾहिं छा पंहिंजे पढ़ाइण वारे स्टूडेंट खे आशीर्वाद कंदो छा कि तव्हां ऊच पद पायो? न, टीचर त सिर्फ़ु पढ़ाईंदो आहे न, चईंदो आहे पढ़ो, इहो ई तव्हांजे मथां तव्हांजे लाइ कृपा अथव। बाप चईंदो आहे, मां त सभिनि खे हिकु जहिड़ो ई पढ़ाईंदो आहियां। तव्हां चईंदा ई आहियो पतित पावन अचो, अची करे असांखे पावन ठाहियो। तव्हां हिन ड्रामा में एक्टर आहियो न। बाबा असां आत्माउनि खे चए पियो, तव्हां सभु एक्टर आहियो न। हाणे हिन ड्रामा जे बारे में सम्झ में आयो अथव न कि पहिरियों हिन सृष्टि जे स्वर्ग हुयो, वो त्रेता, सत्युग, त्रेता, द्वापर, कलयुग। ये ड्रामो सत्युग खां हली करे वॼे ई थो। जे कैसेट वॼंदी आहे न, ये ड्रामा जी कैसेट 5000 साल जी आहे। हाणे मनुष्य आत्मा कुझु बि न ॼाणदी आहे, जीअं त पत्थर बुद्धि थी वई आहे। बाबा पाण खे पारस बुद्धि ठाहे थो न। बाप चए थो, सुबुह सुबुह जो उथी करे अधु पौणो घंटो वीचार करो कि असां आत्मायूं आहियूं, असांजो बाप परमात्मा आहे, असां परम धाम में रहण वारा आहियूं। असां हुतां खां हेठि पहिरियों स्वर्ग में आयासीं, केतिरा सुख ॾिठासीं। ईअं ई अंदरि पंहिंजे पाण सां ॻाल्हियूं करो। ऐं हाणे मां कलयुग में केॾी दुखी थी वई आहियां। सॼो ॾींहुं मां मुख मां कहिड़ा कहिड़ा शब्द कढां थी, कहिड़ा कहिड़ा वीचार मुंहिंजा हलनि था। ईअं पंहिंजे बारे में अधु पौणो घंटो उथी करे पंहिंजे पाण सां ॻाल्हियूं करो, परमात्मा सां ॻाल्हियूं करो, त पाण ईअं ई सुधरंदा वेंदासीं। अॼुकल्ह माण्हू हिक ॿिए खे झटि चईंदा आहिनि, हीअ त पागल आहे, बेवकूफ़ आहे, सम्झ कोन अथसि, ईअं आहे ईअं आहे। पोइ चईंदो मां त ईअं ई थी चवां, परंतु अहिड़ा शब्द बि न कढो। छो जी पाण त भले हुनखे मज़ाक में ईअं था चऊं, कल्ह को हुनखे सची में लॻी वञेसि त। देवी देवताउनि जी दुनिया में वञण वारा आहियूं न असां, त असांजा अहिड़ा शब्द बि न हुजणा खपनि। ॾाढा सुठा शब्द मुख मां कढो।
सभिनि खे चओ इहो असांजो मिठो भाउ आहे, मिठी भेण आहे, ॾाढो सुठो आहे, समझदार आहे। बस कोई बि अवगुण हुजे उनखे न ॾिसो, उनखे सुठो सुठो चई चई करे सुठो ठाहियो। परमात्मा खे यादि करे हुनजे बारे में सुठो सुठो चओ त उहा आत्मा बि सुठी थी वेंदी। बाक़ी अहिड़ा शब्द मुख मां न कढणा आहिनि। ईअं पंहिंजी जांच करो। बाबा चए थो ॾिसो मां आयो आहियां, तव्हांखे कॾहिं डांटियो आहे कि तव्हां केॾा गंदा थी आहियो, तव्हां मुंहिंजा ॿार हुयो, हाणे कीअं कमु था करो, विकारनि में था वञो, बुरियूं ॻाल्हियूं था करो। बाबा त कॾहिं कंहिंखे डांटे नथो न। बाबा त पाण खे सम्झानी थो ॾे। ईअं ई पाण बि सभिनि खे सम्झानी ॾियूं। जेतिरो थी सघे मुख खां कोई अपशब्द, बुरो शब्द न कढो। ये पागल चइण बि ख़राबु ॻाल्हि आहे न। भक्ति मार्ग में माण्हू केॾा शास्त्र आदि पढ़ंदा आहिनि, केॾी भक्ति आदि कंदा आहिनि, अधु हिकु कलाकु भक्ति कंदा आहिनि, पोइ वरी गृहस्थी धंधे में हूंदा आहिनि त ओड़ा जा ओड़ा ई। त हाणे ॿार बाबा जेको पाण खे पढ़ाई थो पढ़ाए, बाबा चए थो हिकु हिकु चीज़ खे जाचो। मां सॼो ॾींहुं कीअं थो हलां, मुंहिंजा हथ पेर कीअं था हलनि, मुंहिंजो खाइण पीअण ॾिसण सोचण कीअं आहे। अमृत वेले उथी करे हीअं पंहिंजे पाण खे सां ॻाल्हियूं करो, पंहिंजे पाण खे जाचो। हाणे असांखे बाप खे यादि करे पावन ठाहिणो आहे। पावन अर्थात सुठो ठहिणो आहे, शुद्ध ठहिणो आहे। ईअं व्रत रखो। अॼु मां सॼो ॾींहुं कंहिंजे मथां क्रोध न कंदमि। अॼु मां कंहिंखे बि पागल न चईंदमि। पोइ ईअं हिकु ॾींहुं रखो, वरी पंहिंजे पाण खे जाचो, वरी 2, 3, 4 ईअं पंहिंजे मुख मां शब्द जेका सुठा नथा निकिरनि। पाण खे कोई ईअं चए त जॾहिं पाण खे अहिड़ा शब्द सुठा न लॻंदा आहिनि त पाण ॿियनि खे बि छो चऊं। ऐं भॻवान जा ॿार थी करे हाणे जॾहिं पतो आहे देवी देवताउनि जी दुनिया में हलण वारा आहिनि त पंहिंजे पाण खे हीअं सुधारंदा हलो। बाबा खे यादि करे पंहिंजी चलन खे सुधारो त ख़ुदि बि ख़ुशी थींदी ऐं ॿियनि खे बि ख़ुशी थींदी। अविनाशी ज्ञान रतन जो दान जेको बाबा असांखे करे थो, जेको बि ज्ञान जी ॻाल्हियूं बाबा ॿुधाए थो, इहे ॿियनि खे बि ॿुधायो। साहूकार माण्हू दान पुण्य कंदा आहिनि। असां सां बाबा चए थो उहो दान पुण्य कंदा, जेके पैसो आदि ॾींदा, कोई चीज आदि ॾींदा, अगरि हुनखे बुरे कर्म में लॻाई त हुनजो पाप चढ़ंदो। त हाणे इहे अविनाशी ज्ञान रतन जो दान करो। आत्माउनि खे सम्झायो, मां मुंहिंजो, मां आत्मा आहियां, मुंहिंजो शरीर आहे, मुंहिंजी आत्मा जो बाप परमात्मा आहे। ईअं इहो ज्ञान जो दान करो। हाणे जेके बि बाबा ज्ञान जी ॻाल्हियूं ॿुधाए थो न, इहे हिकु हिकु ॻाल्हि ₹1,00,000 जी आहे। जेतिरो पाण ॿुधंदासीं, सम्झंदासीं, जीवन में धारण कंदासीं, ॿियनि खे ॿुधाईंदासीं, ओतिरो असांजो वधंदो वेंदो आहे धन। असां 21 जन्मनि जे लाइ मालामाल था ठहूं न। हाणे पारस बुद्धि जॾहिं पाण हुयासीं त पाण खे सुख शांती संपत्ति सभु हुई। हाणे पत्थर बुद्धि थी विया आहियूं त दुखी अशांत थी विया आहियूं, पत थी विया आहियूं न। बाप चए थो पंहिंजे खे आत्मा निश्चय करे सुबुह जो उथो, इहो अभ्यास करो कि मां आत्मा आहियां, हिन शरीर का कर्म कराईंदी आहियां, मुंहिंजी आत्मा जो बाप परमात्मा आहे। सुबुह जो समय सुठो हूंदो आहे न। अंधियारी राति में मनुष्य पाप कंदा आहिनि न। राति जो ॾिसो केॾी गंदी गंदी चीजूं ॾिसंदा आहिनि। सभु गंदो कमु राति जो ई थींदो आहे। 2 बजे खां पोइ समय सुठो थींदो आहे। हाणे तव्हांखे पावन ठहिणो अथव न। तव्हां 100% निर्विकारी हुयो। हाणे तव्हांजी आत्मा में विकारनि जी खाद पइजी वई अथव, इन करे विकारी थी विया आहियो। हाणे ही खाद निकिरे कीअं? अर्थात असांजी आत्मा में जेकी इहे बुरी आदतियूं आहिनि, इहे निकिरनि कीअं? इहे परमात्मा खे यादि करण सां निकिरंदियूं। इन जे लाइ कोई बि पूजा पाठ सां आत्मा जी आदतियूं न छॾाए में ॾींदी। कंहिंखे यादि करण सां इहे सभु आदतियूं सुधरंदियूं?
बाबा खे यादि करण सां आरती सुधरती। ये ज्ञान और योग जी सम्झानी इन ही समय भगवान आत्माउनि खे ॾींदो आहे। बाबा चए थो बस थोरो बि कोई इहो ज्ञान ॿुधे न त बि स्वर्ग में ज़रूर अची वेंदो। छो जी परमात्मा जो ज्ञान ईअं व्यर्थ त वेंदो ई न। कंहिंजे बि कन में थोरो बि ज्ञान वेंदो त उहो स्वर्ग में ज़रूर वेंदो। बाप चए थो ॿार हाणे पंहिंजे पाण खे सुधारो, मूंखां पूरो वरिसो वठो स्वर्ग जो। जेको पंहिंजूं आदतियूं सुधारंदो, पंहिंजी चलन सुधारंदो, पंहिंजे पाण खे ओड़ो ठाहींदो, पंहिंजे स्वभाव संस्कारनि खे ओड़ो ठाहींदो जीअं मां थो चवां, उहो हुते वञी करे राजा ठहींदो। हाणे सतयुग में त राजा ई घराना हूंदा न, त हुते केरु राजा रानी ठहींदा, केरु हुनजी प्रजा ठहींदा, केरु दास दासी ठहींदा, इहे कीअं फाइनल थींदो? बाबा जेको चए थो उन रीति सां आत्माऊं पंहिंजे पाण खे जीअं रीति सुधारंदासीं, पंहिंजी चलन, पंहिंजी उथणी वेहणी, खाइणी पीअणी, उन अनुसार असां हुते राजा प्रजा ऐं दास दासी ठहींदासीं। अज्ञान काल में त माण्हू जो ज्यादा दान पुण्य कंदा आहिनि न, उहो राजा ई घर में जन्म वठंदा आहिनि। कोई पंहिंजे बुरे कर्मनि अनुसार ग़रीब घर में बि जन्म वठंदा आहिनि। हाणे बाबा चए थो मां जेको कर्म करणु सेखारियां थो न तव्हांखे, इहे ज्ञान जेको ॾियां थो, इन ज्ञान जे जेको मां तव्हांखे दान ॾियां थो, इहो जेतिरो तव्हां ॿियनि खे ॿुधाईंदव, दान ॾींदव, ओतिरो तव्हां हुते वञी उच पद पाईंदव। हिते सतयुग में उच पद पाइण लाइ कहिड़ो दान करिणो आहे? इहो ज्ञान जो दान करिणो। ॿियो पवित्र बि रहणी आहे, पंहिंजे अंदरि दैवी गुणनि जी धारणा बि करणी आहे। सतयुग में त इहे रावण हूंदो ई न, विकार हूंदा ई न, त असांजा कर्म अकर्म हूंदा। हुन कर्मनि जो कोई बुरो प्रभाव असांजे मथां न पईंदो। हाणे द्वापर युग खां असांजा कर्म विकारनि जे वश थी विया आहिनि, इन करे विकर्मनि जो बोझो आत्मा ते चढ़ियल आहे। हाणे रावण राज्य में सभी कुझु ख़तम थी वेंदो, छो जी सतयुग में त सभु नई चीजूं हूंदियूं न, सभु सोने हीरे जी अहिड़ी फर्स्ट क्लास चीजूं हूंदियूं। हितां जी कोई बि चीज, इहो असांजो शरीर बि हुते इहो न हूंदो। हुते त असांजी आत्मा बि ॾाढी पावन हूंदी, सुठा स्वभाव संस्कार हूंदा न। बाबा त केॾी सुठी रीति इहे सभु ॻाल्हियूं ॿुधाए थो न। बाबा चवनि था कन्याऊं त हिननि सभिनि बंधननि खां मुक्त आहिनि न। कन्या जी कमाई माता पिता न खाईंदो आहे, माउ बाप कन्या खे पूजदा आहिनि। कन्या जॾहिं विकारी थींदी आहे त सभिनि जे अॻियां मथो टेकणो पवंदो अथसि। लेकिन कन्या देवताउनि जे अॻियां मथो टेकदी आहे, छो जी कन्याउनि जो शरीर त पतित आहे न, विकारनि सां पैदा थियल आहे शरीर, त देवताउनि त पावन आहे। हाणे असां बि ओड़ा देवी देवता वांगुरु ठहूं था, कीअं? बाबा खे यादि करे चरसी जन्म वठी करे असां आत्माऊं हाणे पतित थी विया आहियूं। हाणे बाबा खे यादि करे आत्माऊं पावन थी थियनि, पोइ सतयुग में असांखे पावन शरीर मिलंदो। हाणे असांखे श्रीमत ते हलणो आहे, त कोई बि पाप कर्म न करणो। पाप आत्मा जो अन्न अंदर न वञे। बाबा चए थो जॾहिं तन मन धन पाण बाबा खे अर्पण कंदासीं मन बुद्धि सां, ऐं इहो ई सोचो जेको मां खायां थी इहो परमात्मा जो ई आहे, परमात्मा जी यादि में रही करे खाओ त हुन अन्न जो असर बि सुठो थींदो। बाबा चए थो हर चीज मूंखे यादि करे कर त उहो शुद्ध थी वेंदी। कर्मनि जो हिसाब किताब त आहे, लेकिन बाबा खे त यादि करे सघंदा आहियो न। सम्झो तव्हां घर में ज्ञान में था हलो, सभु नथा हलनि, त ठाहिणी रोटी त उहे ई अगरि ठाहे ॾियनि था, तव्हां अलॻि नथा ठाहे सघो, त तव्हांखे बाबा खे यादि करे उन अन्न खे खाओ त उनजो असर न पईंदो। छो जी माण्हू रोटी ठाहींदा आहिनि, धन कमाईंदा आहिनि, अलाए कहिड़ी भावना सां, अलाए कहिड़े वीचारनि सां, त उहो अन्न जो मन ते ॾाढो असर पईंदो आहे। त जॾहिं तव्हां अन्न खाईंदा आहियो न, कुझु बि खायो, पाणी पीओ, त
बाबा खे यादि करे पोइ खाओ, पोइ पीओ। बाबा खे यादि करे बाबा पाणी था पीओ, रोटी था खाओ, ईअं। बाबा चए थो मां तव्हां ॿारनि खे हाणे मत थो ॾियां, हिन कलयुगी दुनिया में बि कमल पुष्प समान रही करे मुंहिंजो ठही करे जीवन जियो। हुनजे लाइ बाबा पाण खे मत थो ॾिए, छो जो रहणो त हिन ई दुनिया में आहे। ॾिसो बाबा खे बि ज्ञान ॾियणो हुयो त बि बाबा कलयुगी दुनिया में आयो, पतित दुनिया पतित शरीर में आयो न। हीअ त न बाबा चई न मां त पावन आहियां त मां त हिन दुनिया में न ईंदमि, सतयुग में ईंदमि। लेकिन बाबा जो त कमु ई आहे पतितनि खे पावन ठाहिण जो, त बाबा खे हिन ई दुनिया में अचणो। त पाण बि बाबा खे यादि करे हिन ई दुनिया में रही करे पंहिंजी आत्मा खे पावन था ठाहियूं, पोइ सतयुग में पाण खे सतो प्रधान शरीर मिलंदो। बाबा चए थो की ॻाल्हि त ॾाढी सिधी आहे न, बसि अॼु कलयुग आहे, कल्ह सतयुग ईंदो। सतयुग जे लाइ आत्मा खे तयारु थियणो आहे, शरीर खे न थियणो आहे। कंहिंखे तयारु थियणो आहे? आत्मा खे। आत्मा में छा हूंदो आहे? मन, बुद्धि, संस्कार। अर्थात पंहिंजे मन जे वीचार, बुद्धि जी निर्णय शक्ति ऐं संस्कारनि खे परिवर्तन करणु। बसि बाबा चए थो मां अची करे हाणे हिकु हॉस्पिटल बि खोली आहे। दुनिया में जेकी हॉस्पिटल हूंदियूं आहिनि उन्हनि में त शरीरनि जो ट्रीटमेंट थींदो आहे न, लेकिन बाबा जी हॉस्पिटल में कंहिंजो ट्रीटमेंट थींदो आहे? आत्माउनि जो। आत्मायूं हाणे बीमार आहिनि न, चईंदा आहिनि न असांखां त हाणे थिए ई नथो, बसि हाणे मां आत्मा त थकी वई आहियां। चईंदा बि आहियूं लेकिन ध्यानु हमेशह शरीर ते रहंदो आहे। त आत्मा थकिजी पई आहे न हाणे, आत्मा खे केतिरी सारियूं बीमारियूं लॻल अथसि न, विकारनि जी, उल्टो सुल्टो सोचण जी, बुरो सोचण जी, उल्टी सीधी तरीक़े सां निर्णय थी करे, कॾहिं कंहिंजे पक्ष में कॾहिं कंहिंजे पक्ष में थी चए। संस्कार केॾा ख़राब थी विया आहिनि न आत्मा जा। इहे ई बीमारी आहे आत्मा ते। त बाबा चए थो हाणे हिन बीमारी सां मुक्त करण लाइ मां तव्हांखे आयो। पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। आत्मा जी बीमारी जेकी आहे आत्मा में, उनजो इलाज छा आहे? हिकु ई दवाई आहे, आत्मा सम्झो, परमात्मा खे यादि करो। बाबा असांखे पढ़ाई बि थो पढ़ाए, बाबा असांजे लाइ स्कूल बि खोलियो अथई, पाठशाला बि खोली अथई। आत्माउनि खे बाबा शिक्षा बि थो ॾे। बाबा केतिरो निरंकारी आहे न, परमात्मा जेतिरो निरंकारी दुनिया में कोई बि न आहे। ॾिसो मथां खां हेठि आयो आहे तव्हां ॿारनि खे वरतो ॾियण, त पूरो पुरुषार्थ करणो खपे न। ख़ुदि जो बि कल्याण करणो आहे त ॿियनि जो बि कल्याण करणो। हाणे कल्याणकारी समय थो हले न, छो जो कल्याणकारी बाप मथां खां हेठि आयो आहे, सभिनि जो कल्याण करणु आयो आहे। लेकिन उहो अकेलो कीअं सभिनि जो कल्याण कंदो? त ज़रूरु बाबा जा मददगार बि त खपनि। त बाबा जा मददगार कॾहिं ठहींदासीं? जॾहिं पाण हुन ॻाल्हि खे सम्झंदासीं, पाण ॻाल्हि खे सम्झी करे पंहिंजे पाण खे परिवर्तन कंदासीं। जॾहिं ख़ुदि जो कल्याण कंदासीं त ई त ॿियनि खे सम्झ ॾेई सघंदासीं न, ताकी हुननि जो बि कल्याण थिए। माण्हू अञा ताईं भॻवान खे ढूंढनि था, मंदरनि में, टिकाणनि में तीर्थ था करनि, जप तप था करनि, ऐं हिते भॻवानु अची करे स्वर्ग जी स्थापना थो करे, ज्ञान थो ॿुधाए। त पाण ॿुधूं था त ॿियनि खे बि ॿुधाइणो खपे न, की भॻवानु त अची वियो आहे धरती ते, उहो स्वर्ग जे लाइ ज्ञान थो ॿुधाए। चए थो हाणे पुराणी दुनिया परिवर्तन थियण वारी आहे, स्वर्ग जे लाइ वरितो वठो, मूंखे निराकार रूप में यादि करो, पवित्र रहो। ॾिसो केॾो अंतर आहे न। अज्ञानी मनुष्य अञा ताईं भॻवान खे ढूंढनि था, ऐं असां भॻवान सां मिलिया आहियूं। त बाबा चए थो मिलिया आहियो न मिलिया आहियो, मूंसां मिलण जे लाइ पहिरियों पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। मां आत्मा आहियां, मुंहिंजो बाप परमात्मा हाणे मुंहिंजो कल्याण करणु आयो आहे। मां ही त ॾाढे समय खां भॻवान खे सॾु बि करां, त मूंखे हाणे मिलियो। चईंदा न भक्ति खां पोइ भॻवानु मिलंदो आहे। त भक्ति हाणे समय भक्ति जो पूरो थी वियो, त भॻवानु धरती ते अची वियो।
जे जे आत्माउनि जो भक्ति जो पाठ पूरो थींदो वेंदो उहो भॻवान सां मिलण अची वेंदा। तव्हांजो बि भक्ति जो समय पूरो थी वियो त तव्हां अची करे भॻवान सां मिलिया आहियो न। पंहिंजे पाण खां अंदरि पुछो कि आत्मा खे उनजो बाप मिलियो आहे न मिलियो आहे। जेकी पाण खे अंदरि शांती मिले थी, सुख मिले थो हिन ज्ञान सां, इन जो मतिलबु आत्मा खे बाप मिलियो आहे न। छो जी मन खे आत्मा खे शांती ॾियण जो कमु त परमात्मा जो ई आहे। त आत्मा खे अगरि सुख शांति जी अनुभूति थिए थी मतिलबु आत्मा परमात्मा सां मिली आहे। हाणे बाबा चए थो पंहिंजे पाण खे पावन ठाहिण जो हिकु ई रास्तो आहे। मूंखे यादि करो, ॿियो कोई उपाय आहे ई न। माण्हू केतिरो बि भक्ति करनि लेकिन पंहिंजे जेके जन जन्मांतर जे पापनि जो बोझो आत्मा ते जो चढ़ल आहे उनखे ख़तमु करण जो हिकु ई उपाय आहे, परमात्मा खे यादि करणु। हाणे बाप ॿारनि सां मिलण आयो आहे न। बाबा चए थो ॾिसो मनुष्य त कॉलेज आदि खोलंदा आहिनि, ख़ुदि न पढ़ंदा आहिनि त उन्हनि कॉलेजनि में जॾहिं ख़ुदि त पढ़ंदा न आहिनि छो जी ख़ुदि त वॾा थी विया, त पोइ ॿिए जन्म में उन्हनि खे सुठी विद्या मिलंदी आहे छो जी आशीर्वाद मिलंदो आहे न। त हाणे पाण 21 जन्मनि जे लाइ पंहिंजी कमाई था करूं, 21 जन्मनि जे लाइ भॻवान खां वरितो था वठूं न। पत्थर बुद्धि का पारस बुद्धि था ठहूं। हाणे बाबा चए थो हिन विकारनि खे छॾो त तव्हां जल्दी खां सतयुगी दुनिया में हलण जे लाइ लाइक़ु थी वेंदो। बाप त ॿारनि खे सही राय ॾींदो न। ॾिसो हिकु निराकार परमात्मा ई आत्माउनि खे इहो मत ॾेई सघंदो आहे न। बाक़ी दुनिया में कोई माउ पीउ थोरी चईंदो कि विकार में न वञो या हाणे विकारनि खे छॾो, शादी न करो, हाणे स्वर्ग में हलण लाइ तयारी करो। लेकिन हिकु परमात्मा ई हाणे हिन धरती ते अची करे असांखे ईअं चए थो त ज़रूरु आयो ई कोई ॿियो ई आयो आहे न धरती ते। अञा ताईं त असां कहिड़े बि गुरू संत आदि या कहिड़े बि माउ पीउ जे मुख सां इहे सभु ॻाल्हियूं न ॿुधियूंसीं अहिड़ियूं। इहे परमात्मा ई अची करे पंहिंजे आत्मानि ॿारनि खे चईंदा आहिनि कि ॿार हाणे पावन ठहो, हिन विकारनि खे छॾो, हाणे सतयुगी दुनिया में हली करे पवित्र गृहस्थी निभाइजो। हाणे हिन दुनिया में कोई गृहस्थी जो कमु न आहे। भले अगरि तव्हांजी शादी आदि कयल अथव त धंधो दोरी करो, जेका रचना रची अथव हुनजी संभाल त करणी पवंदी, लेकिन हाणे अॻियां जे लाइ पवित्र रहिजो। इहे सम्झानी केरु थो ॾे? परमात्मा पंहिंजे आत्माउनि ॿारनि खे थी ॾे। बाबा चए थो ॾिसो आत्मा त हिकु शरीर वठी छॾे करे पोइ ॿियो वठंदी आहे, वतई छॾे ईअं कंदी रहंदी आहे। छो जी शरीर आहे न, शरीर केतिरो समय हलंदो, लेकिन आत्मा त सदैव आहे ई। आत्मा कॾहिं बि मरदी जल्दी न आहे, न ई हुनखे डुबोए सघंदा आहियूं। भले कोई पाणी में डूबे बि थो त बि ईअं थोरी उहा आत्मा निकिरी वेंदी आहे हुन मां, जेसिताईं हुनजो जीउ हलंदो अथसि उहो पंहिंजे पाण खे उते सांस वठी सघंदी आहे, वठंदी पोइ निकिरी वेंदी आत्मा, त उतां निकिरी वई। त आत्मा त सदैव आहे ई न। शरीर हिकु शरीर छॾे ॿियो वठंदी। गर्भ में बि पहिरियों 5 तत्वनि जो पुतलो ठहींदो आहे, पोइ हुनजा अंग आदि ठहींदा अथसि, पोइ आत्मा जॾहिं प्रवेश कंदी आहे त उहो चैतन्य थींदो आहे, न त अंदरि पुतलो ई आहे न। त बाबा चए थो हाणे तव्हां आत्माऊं जॾहिं सतयुग में आयो त तव्हांजो शरीर ऐं आत्मा ॿई पावन हुया। हाणे आत्मा ऐं शरीर ॿई पतित थी विया आहिनि। त हाणे बाबा असां आत्माउनि खे वरी खां ज्ञान ऐं योग जी शिक्षा ॾेई करे पावन ठाहिण आयो। साधारण शरीर में भॻवानु हिन सृष्टि ते अची करे आत्माउनि खे मत ॾियण आयो। त अहिड़े बाप खे पहचानियो, हुनजी मत खे सम्झो ऐं हुन मत ते हली करे पंहिंजो जीवन सुख शांतिमय ठाहियो। अच्छा मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग।
रूहानी बाप जी पण सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। वरदान आहे पंहिंजी श्रेष्ठ दृष्टि वृत्ति कृति सां सेवा करण वारा निरंतर सेवादारी ठहूं। हाणे बाबा जो पाण हथ पकड़ियो आहे न, त पंहिंजे ॾिसण सां बि माण्हुनि खे कुझु मिले, पंहिंजे सोचण सां बि माण्हुनि खे कुझु मिले, पंहिंजे कर्मनि सां बि माण्हुनि खे कुझु मिले। पाण ॻाल्हायूं त हुन सां बि कुझु न कुझु माण्हुनि खे सम्झानी मिले। हाणे अहिड़ो परिवर्तन करो पंहिंजे अंदरि। सॼो ॾींहुं त मुख मां अलाए छा छा थो निकिरे, ख़ुदि जो बि फ़ाइदो न, ॿियनि जो बि फ़ाइदो न। मन अलाए छा छा थो सोचे, ख़ुदि जो बि फ़ाइदो न, ॿियनि जो बि फ़ाइदो न। कर्म कीअं करूं था, माण्हू सिखनि न सिखनि उहो बि ध्यानु नथा ॾियूं। त हाणे बाबा चए थो तव्हांजी कर्म बोल, तव्हांजो सोचणु, तव्हांजो ॾिसणु सभु अगरि मुंहिंजी यादि में रहंदो न, त तव्हांजी हर कर्म द्वारा कंहिंखे न कंहिंखे कुझु न कुझु मिलंदो। सुख शांती, कंहिंखे सुठो कर्म करण जो सम्झ मिलंदी। हाणे ईअं करो, इन रीति असां उथंदे वेहंदे खाईंदे पीअंदे जीअं त सभिनि खे कुझु न कुझु ॾियूं था, दान था करूं। हाणे इहो दान ॾियो। स्लोगन आहे साक्षीपन जी स्थिति जे तख़्त ते वेही रहो त तव्हांजे जीवन जा निर्णय बि यथार्थ थींदा। कोई बि जीवन में कहिड़ी बि ॻाल्हि जो निर्णय खणणो आहे न असांखे, कि हाणे असांखे छा करणो खपे, न त पहिरियों बाबा सां गॾु साक्षी थी करे हुन ॻाल्हि खे, मुंहिंजी ॻाल्हि न आहे, मुंहिंजे संबंधियुनि जी मूंसां हिन ॻाल्हि जो कोई कनेक्शन न आहे, उहा ॻाल्हि बाबा सां गॾु वेही करे खे सोचो। पंहिंजी ॻाल्हि सम्झी करे न सोचो, सिर्फ़ु हिकु ॻाल्हि आहे उन जे बारे में बाबा सां गॾु वेही करे, उन बाबा सां गॾु वेही करे डिस्कस करो। बाबा अहिड़ी अहिड़ी ॻाल्हि आहे, ईअं ईअं आहे, मुंहिंजो चई करे न, तव्हांजो, तव्हांजे ॿारनि जी ईअं ॻाल्हि आहे, तव्हांजे परिवार जी, तव्हांजे धन जी, तव्हांजी संपत्ति जी। त जॾहिं ईअं पाण हर ॻाल्हि खे बाबा जी ॻाल्हि चई करे हुन जे बारे में यथार्थ सोचंदासीं त पाण हुन जे बारे में यथार्थ निर्णय बाबा पाण खे ॿुधाए सघंदो आहे कि हिन ॻाल्हि में ईअं करो, पोइ पाण उहो निर्णय करो, उहो कर्म करो। पंहिंजी ॻाल्हि सम्झी करे न सोचो, बाबा जी ॻाल्हि सोचे करे। बाबनि जी ॿारनि जी आहे, बाबा जी ॻाल्हि आहे, उन रीति सोचो त तव्हांजो निर्णय हमेशह सही रहंदो।